चॉकलेट के लालच म तीन नाबालिग लइका संग दुष्कर्म। आज मैं आप मन ल बतात हंव छत्तीसगढ़ के भिलाई के एक 59 वर्षीय डोकरा के कहानी, जेन दिखथे तो आदमी जइसे, फेर ओखर काम राक्षसों ले गए गुजरे हवय। बात अइसे हे कि भिलाई के कैंप 2 क्षेत्र म 59 वर्षीय एक व्यक्ति ह अपन घर म छोटे किराना दुकान चलात रहिस, जेन पड़ोस म रहइया 8-9 साल के तीन लइका ल नड्डा अउ चॉकलेट के लालच दे के अपन घर बुलाथे अउ लइका मन ल बंद कमरा म ले जा उखर संग गलत काम करथे। घटना के बाद बदहवास हालत म लइका मन अपन घर पहुंच रोवत अपन माता पिता ल पूरा घटना के बारे म बताथे, जेखर तुरंत बाद परिजन मन अपन लइका संग छावनी थाना पहुंच शिकायत दर्ज कराई। पुलिस द्वारा तुरंत एक्शन ले आरोपी ऊपर पॉक्सो एक्ट के संगे संग कई ठन धारा लगा गिरफ्तार करे गे हे। अभी जेन कहानी ला सुने हव, वो एक राक्षस के कहानी हे। फेर हमर छत्तीसगढ़ म तो हर महीना अइसने 250 ले 270 बलात्कारी राक्षस पैदा होथे। राक्षस ले गए गुजरे बलात्कारी मन ला का सजा मिलना चाही, कमेंट म जरूर बताहू। अउ अगर हमर रील अच्छा लगत होही त लाइक, फॉलो, शेयर घलो कर देहू।